अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन। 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 अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना
سيدنا ومولانا محمد اللهم صل على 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 سيدنا ومولانا محمد اللهم
सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लाहुम्मा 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 सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन
मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना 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 मुहम्मदिन अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना
سيدنا ومولانا محمد اللهم صل على سيدنا ومولانا محمد